जय जोहार संगवारी हो, नया ब्लॉग वीडियो में आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। संगवारी हो, सुबह के टाइम हो गए हे और सुबह के यानी कि 10 बज गए हे और 10 बजे मैं तैयार हो गए हूँ। तैयार हूँ 10 बजे, तो मैं आज जात हूँ गाँव। तो आप मन बिल्कुल आज ही मोर नया ब्लॉग वीडियो में बने रहिहो। और मैं कौन गाँव जात हूँ, तो आप मन ला देखे बर मिलही। तो संगवारी हो, चलो फिर चलथन अभी। संगवारी हो, ये दे मोर भतीजिन के गांव, ये रहिस महामाया मंदिर, ये रहिस उनकर घर, जिहां अभी हमन जाने वाला हन। अब हम पहुंच गेन अपन भतीजिन के गांव, जिहां बड़ झन ले एती बर आए हमन लेवाए ला। ये रहिस मोर भतीजिन, लेवाए ला एदे पहुंच गेन नोनी ला। ऐसे होना चाहिए समझी। संगवारी हो, एती बर लेवाए ला आए हमन, एती बर समधी भेंट, समधी मन संग अपन भेंट, इमन तरीका से दे होई हवय। मोर नहीं खींची। हाँ। ये दे, अब पहुना मन के स्वागत होवत हे एती बर ठंडा पानी से। चला, चेस करा। चला, अब पिया। नहीं, नहीं हंसत। कहाँ निकलत भाई? नहीं निकले हे। ये दे, सब झन अभी ठंडा पानी पियत हे। हाँ, ए दे मोर हा। तो संगवारी हो, ये रहिस मोर भतीजिन, जेला अभी हमन हा लेवाए ला आए हवन, है ना, दूसरैया लेवाए ला आए हवन। ये रहिस मोर भतीजिन, ये रहिस मोर भतीजिन, ये रहिस मोर भाभी। ये अति झन आए हन लेवाए ला। अउ अभी हमन हा ना घर जाबो, काबर के पूरा खाना पीना हमर हो गए, अब जाबो घर। वो ह अभी छुट्टी मांगे ल जाही अपन समधिन में गन, है ना, तेखर बाद जाबो फिर घर। ये रहिस रूम, मस्त एती बर डेकोरेट करे हवे, मस्त लगत हवे। ये मस्त लगत हे रूम। चला। अउ ये दे, दे, अउ ये गिलास में पानी। भालू। ये दाई, कितना अच्छा लइका भालू। प्रशांत ना हे। प्रशांत ना हे, एकर मम्मी हे, हाँ। अउ एकर ना, मतलब, निक नेम म भालू नाम हे। है ना दादू? अरे, ऐसे बाय कर दे, बाय कर, बाय कर बेटा, बाय कर, जल्दी बाय कर। बाय कर। ये दादा, एकर गुस्सा बहुत ज्यादा हवय। सीधा। हाँ। वो घर। आवा, आवा, जल्दी, जल्दी। लाइन बार आवा। हाँ। ये निकल गए। जाथन घर। हाँ। संगवारी हो, हमन जाथन अभी अपन घर। अब ये रहिस हमन घर में हवा, एरिया में हवा, गाड़ी में, अउ गाड़ी में ना अब बड़े झन हवन, पीछे ल दिखा जी कतका झन हन तेला। हमन ना पूरा बस असन बैठे हवन, बस में जितना सवारी रहिथे ना, ओतने झन पूरा बैठे हन। अब ये रहिस दादू ह, जेन ह नहीं बैठव कहत हे। अउ मौसम ह ना घला खराब होवत हे, है ना? मौसम ह ये दे खराब होवत हे। बाहर के नजारा ला आप मन